संगी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो, आप मन ला बैताररानी घाटी के पूरा वीडियो हमर पहला पार्ट में दिखा हन और आप मन ला पूरा घाटी घुमा हन। अब आप मन के बीच प्रस्तुत करत हन बैताररानी घाटी के दूसरा पार्ट, जेमे माता रानी के पूरा इतिहास बताबो और ये घाटी के नाम बैताररानी कैसे पड़िस, ओकर बारे में पूरा बताबो। माता रानी के साथ ही साथ आप मन ला दर्शन कराबो। तो आप मन बिल्कुल हमर यूट्यूब चैनल के साथ बने रहो संगी हो। बैताररानी माता रानी मंदिर के पुजारी जी से हमन हा गोठ बात करके मंदिर के बारे में इतिहास जाने के कोशिश करबो संगी हो। ये मंदिर के स्थापना यहाँ पे कैसे होइस और ये घाटी ला बैताररानी घाटी के नाम से कैसे जानथे, पूरा जानकारी आज यहाँ के पुजारी जी से हमन लेबो। नमस्कार, हमन पहुँच गए बेताल रानी घाटी और आज हमन घाटी पार करके माता बेताल रानी के मंदिर के पास पहुँच चुके हन और मंदिर के दर्शन करथन और वहाँ के इतिहास के बारे में वहाँ के पुजारी मन से जानथन। त अब हमन पहुँच चुके हन, हमन तीनों झन माता रानी बैतार रानी के मंदिर में। ये हे माता रानी बैतार रानी, आप मन ला बहुत सुंदर दर्शन करात हन माता रानी के। शिखा स्टूडियो से आज यहाँ पर दर्शन करे बर आए हैं और साथ में हमन गुरुजी मन भी आए हैं और माता जी के मंदिर के बारे में, इतिहास के बारे में कुछ बताए के प्रयास करें। तब ये ह तो अभी के नो हे, ये ह जे समय सतयुग रहिस हे, वो समय के हे। तो हम तो अभी के लइका, बाकी सुने बात हे हमरो। फिर सतयुग में ये ह बोलता रहिस, हमर जैसे अभी बोलत हन, वैसे बोलता रहिस हे। तो बोलता रहिस तो समय में लांजी ह एखर मइके, अउ लांजी से ह ससुरार गे रहिस हे धमधा राजा के ह, धमधा वाले राजा के रानी ये ह। तो वहाँ जैसे ससुरार गे रहिस हे माता ह, तो एला बहुत दुख रहिस हे, एला तकलीफ रहिस हे एला। कैसे तकलीफ रहिस ससुरार में कि पहिली के राजा मन के राज रहिस, राज रहिस तो राज भर ओखर हाथ के खेल रहय, जैसे भी कति तो हर आदमी ला ओखर बात माने लगे। तो राजा रहय तेन ह एक गांव दू गांव ला बला के एक रात दू रात रखे के बाद फिर दूसरा गांव ला बुलाए, फिर बेटा भला नहीं बलाए, दाई ला, दीदी ला, भाई ला, सब ला बलाए। तो इसने करते करते एक रात दो रात रखे के बाद फिर छुट्टी करे, फिर पारी लगाए। ऐसे करते करते राजा रहय तेन ह अपन राज में खुदे मंगन रहय। मंगन रहय तो ये माता जो रहय ते ह दुख में रहय कि ससुरार में कैसे दुख रहय ला। ससुरार में न तो एला ससुर से प्रेम मिलिस, न सास से प्रेम मिलिस, न ननद से प्रेम मिलिस, न पति से प्रेम नहीं मिलिस एला। तो ये माता ह 20 साल, 22 साल गुजारिस, तभो एखर घर नी बन पाइस। नी बन पाइस तो फिर अचानक ये सोचथे कि अब ससुरार में रहना ठीक नहीं है। तो ये ह अपन मइके के लिए फिर तैयारी होइस। तैयारी होइस तो वहाँ एक नौकर रहिस यादो, वो ह अचानक देखिस। अचानक देखिस तो कथे कि दाई, कोनो दिन खाथस, कोनो दिन नी खास, कोनो दिन उदास रथस। फिर आज तेहा अतेक पन संभर के तैयारी होके तेहा कहाँ जात हस? ऐसे पूछिस एला। पूछिस तो कथे कि बेटा, आज 20 साल होगे, 22 साल होगे मोला ये घर में गुजारत, लेकिन कोनो सदस्य मोर से प्रेम से नहीं बोले। तेखर ले 22 साल में गुजार ले ससुराल में, अब तैयारी होके मैं अपन मइके जात हूँ, ऐसे बोलिस हे। तो नौकर कथे, दाई, तोर देखभाल करें, तोर सेवा करें, तोर जतन करें, लेकिन तोला अकेला नहीं जान दे। ऐसे फिर नौकर बोलिस, तो ठीक है बेटा, चल। फिर नौकर अउ ये रानी दोनों कोही तैयारी होइन। फिर तैयारी होइन तो पहली घोड़ा उड़े। अच्छा। उड़त पखेड़ी के घोड़ा में सवार होके मन धमधा ले लांजी बर निकलिन। लांजी बर निकलिन तो फिर अभी भी कथन कि नहीं, थोड़ा से बैठ ली, थोड़ा आराम कर ले, ऐसे कथन। वैसे टाइप के एखर स्थान एदे ऊपर में हवे, पुराना स्थान वही जगह में। तो वही जगह में एमन हा नौकर के साथ विश्राम करत रहिन। विश्राम करत रहिन तो वहाँ जेन राजा रहिस तेन हा फिर आइस अपन राज ले। आइस तो फिर 1 घंटा देखिस, 2 घंटा देखिस। अरे कथे, रानी कोन डहर चल दिस? अब राजा रहिस तेन अचंभो म पर गे। ये कोन डहर चल दिस, कैसे नहीं दिखत हे, कहाँ हे एहा? फिर पता लगइस। पता लगइस तो एहा जहाँ जहाँ रहे वहाँ वहाँ पता करिस, जहाँ जहाँ घूमे वहाँ वहाँ ला पता लगइस, नहीं मिलिस। नहीं मिलिस। पहली के राजा मन अगम जानी, ओमन सती रहे। सती रहे तो वहाँ ले अपन मन में जब ऐसे देखिस, तो अरे कथे, वो तो नौकर के साथ घाटी में बैठे। जब नौकर के साथ घाटी में बैठे कहि के जब देखिस तो भले 20 साल एखर से प्रेम नहीं रहिस। तो उही सो ले फिर राजा ल होगे भ्रम। उही सो ले राजा ल फिर रिस होगे। रिस होगे तो का करिस, फिर एखर लिए एक तलवार धरिस अउ संग में अपन सैनिक धरिस। अउ वो हा शेर में सवार होइस, उड़त पखेड़ी के शेर। शेर में सवार होके वहाँ जब धमधा ले इहाँ आइस, त आए बर कोई टाइम नहीं लगिस, तुरंत आगे। तुरंत आइस तो कथे, "तेहा मोरे रानी, अउ तेहा मोरे नौकर, मोर रानी ल धर के भागत हस।" ए समझ के फेर ए माता के लिए फेर निकालिस तलवार। निकालिस तलवार तो एखर जो गला हे, ए सो ले अलग हे। अच्छा। अउ एखर जो कमर हे, ए सो ले अलग हे। एह तीन भाग में हे माता ह। अउ दोनों हाथ इहाँ इहाँ ले कटे हे। अउ एक पैर कटे हे, एक पैर हे, इसे पालथी मोर के बैठे हे। तब एला मारत देखिस तो नौकर रिहिस तेन ह, फेर वो भागे के चालू करिस। भागे के चालू करिस तो एला मारे के बाद फेर देखथे राजा के रिस तो चघे रहय। तो एती ओती ऐसे देखिस तो फेर ओखर पीछे पड़िस। पीछे पड़िस तो ओला 3-4 किलोमीटर के अंदर में नौकर ला मारे गे हे। ओला एखर से ज्यादा मारे गे हे। तब दोनों ल मार के का करिस, फेर राजा रिहिस तेन ह धमधा वापस गिस। धमधा वापस गिस तो धमधा म जैसे भी बिताइस ओह 5 साल, 10 साल। 10 साल बिताए के बाद फेर ओखर ऊपर अउ बाकी राजा मन अउ परजा मन, कई झन मन फेर लड़ाई उठाइन। लड़ाई उठाइन तो कारण ए रहय, ओखर पास रहय पारस पत्थर। अच्छा। जेन पारस ला अइसे सुआ देथे तो सोन बन जाए, लोहा। वो पारस रिहिस। तब ओला मंगे के कारण, झटके के कारण लड़ाई उठाइन। तो पारस पत्थर ला नी दे करके, आज भी ओखर बिल्डिंग में अभी सुलुंग दरवाजा हे नीचे वाले, जमीन से नीचे वाले, वो ह तालाब गे हे। तो वही तालाब ला रानी सागर तालाब कहि देथे, वहीच ला राजा तरिया कहि देथे। वहां जाके पारस पत्थर ला नी दे करके ओला धर के राजा रिहिस तेन ह लुप्त हो गे। राजा ह वहां लुप्त हे, मरे कोई नहीं देखे ओला। हाँ, राजा ह। तो ये माता ल कथे कि अभी बीच में कई आदमी ह कई टाइप के ला डाल भी दी। यूट्यूब में डाले रहिन कि नहीं, ये ह राउत के साथ भागत रहिस, ये ह यादव सन प्रेम रहिस, ऐसे घलो डाल दे रहिन एला। बाकी हमन बतात हन तेन ह हमरो ह सुने बात हे, सियान मन बताए तेने बात हे। फेर हमर हकीकत में जेन जेन अभी एखर लड़ाई होए हे वो जगह में, शेर के पंजा के निशान हे, घोड़ा के पैर के निशान हे, ए रानी के पैर के निशान हे। तो ये ह आज सती रहिस, आनंद जरूर रहिस नौकर ला, लेकिन वो ह माँ बोल के मदद करे के नाम से आत रहिस। अउ ये ह बेटा बना के लात रहिस, तभे आज एला मूर्ति के रूप समझस या पथरा के रूप समझस, ऐसे टाइप के बात ह मोरो सुने हे गुरुजी। हाँ, जय भगवान। जय बेताल। चलिए, आज बहुत बढ़िया माता जी के इतिहास के बारे में जाने ला मिलिस। सुने बर तो कई प्रकार के सब सुने रहेन, अउ वैसे लगभग 3 साल ए गांव बसंतपुर में मैं निवास भी करत रहे हूँ, पढ़ाए बर आए रहे हूँ, पहली गुरु जी बन के आए हूँ। वो समय भी इतिहास ला पूछूं तो लगभग ऐसी जानकारी महू ल मिले रहिसे, लेकिन अतेक ज्यादा अंदर के बात महू ल पता नहीं रहिसे। आज सुने हो, जाने हो, अच्छा लगिस, अउ लोगन ला बिल्कुल जानना चाहिए और यहाँ माता जी के दर्शन करे बर बिल्कुल आना चाहिए। तो संगी हो, ये रहिस हे हमर पुजारी जी के मुखवाणी से यहाँ के इतिहास और यहाँ पे जो भी जानकारी दिस हे ये जगह के बारे में। और अभी मंदिर अभी बनत हे संगी हो, आप मन देख सकत हो, मंदिर के अभी निर्माण होत हे। संगवारी हो, ये रहिस हे हमर बैताल रानी घाटी के सफर, और हमर साथ आए रहिस हे हमर कुलेश्वर सेन गुरुजी। ओकर जो सबले पहली नौकरी लगिस, गुरुजी बन के आइस हे, वहाँ तक के आप मन ला वीडियो दिखाएन। आशा करत हन आप मन ला हमर ये वीडियो बहुत पसंद आइस होही। हमर वीडियो आप मन ला अगर पसंद आइस होही संगवारी हो, तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अइसने बढ़िया सुंदर सुंदर जगह के वीडियो आप मन ला बना के हमन दिखाते रहिबो। बने रहो आप मन हमर यूट्यूब चैनल के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमर साथ चलात हे गाड़ी गुरुजी देवचरण साहू जी हा, आप मन देख सकत हो। यहाँ के वातावरण दृश्य है, बहुत सुंदर है। आप मन भी एक बार बैताल रानी घाटी घूमे के लिए अपन परिवार के साथ एक बार जरूर आहू संगी हो। आप मन ला नीचे के ओर भी दिखाए के प्रयास करत हन, बहुत ही सुंदर है, देख सकत हो। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर बैताल रानी घाटी के सफर। आशा करत हन आप मन ला हमर ये वीडियो बहुत पसंद आइस होही। अगर हमर वीडियो आप मन ला संगी हो पसंद आइस होही, तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू। अइसने नवा नवा अउ सुंदर सुंदर जगह के वीडियो आप मन ला अइसने दिखाते रहिबो। आप मन हमर यूट्यूब चैनल में अपन मया दुलार बनाए रहू। अब आप मन से हमन विदा लेत हन। जय जोहार। अउ अब आप मन से हमन विदा लेत हन। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बैताल रानी। जय बैताल रानी।